चल जल्दी रे रुक चलता है इधर पापा फोन करता ना बतिया तोर बापावा के हमरा घरवा से निकलते हूं कर बाई ले ना तो बतिया भी ना हेलो चुपचाप रह आइल बनी अभी नो यार में जा कर ठीक बा अभी घर हो नहीं कोई अलग तू हाला करे अभी ना आइबो 6 महीना बाद आई काहे बिना मेरा रुके नहीं खरा सक तो जब ओहनिया के लेके सुती हो अरे देवी रे पापा के गाड़ी ये सब गाड़ी देवल जाला हैं ते का माई सुन तड़े छिनर पई कोइले बड़न तबे ते भइल बाड़े चल का कहता नहीं रखिए हम अपने नैहर आने गनी हां ते का करी तारा घरे आके चिपरी पाथी हैं उ मजा तारा के ना मिली हां तो 6 महीना रहबे करब तबे आइबो हां तो हम अरे अपने रोक न रे आ गोल भैया तो बतियाते सादा सब फोन तो अभी फोन मत करी हो आई बन बाप भाई के जा तनी अभी खाई दबा के अरे मैं सुन जौन कहियो से तौन ते करी है ठीक बा हां आ खाई जे मुर्गा मछली दबा के आ सुन आई सब जइहे ना तो उतार दिहे ना तो कुछ देबो ना करी हसन बर्बाद काहे ना दिया सरे ओकन के दिल के झमकोले बनी ना दिए तो चोरा नु ले तो हर घरी के मजा बुझा ताड़ू ना तो जा करी हाँ, तो तारा कब के छनक गल बैसन कपड़ा पले चल धर ही ना लेबे त दे हम लेके चली त ले चल दे तू ये आई भतीजा के आइल बनी नतिया त इतना झाड़ी ले बाई न तू कि तोरा के कुछ ना दिया सन देखिए बहुत तेज बनेली से आ के कहीं त खाली खाए के खाली फेरा में रहेली चल और तनी बदगल ले अपनी आप के बुझाता बाबू के फोन आई नु तो तू मत ली है उठाई है ठीक बा झबिया गाथ ले भाई भैया फोन करता काहे ना फोन अब काहे ना झबिया था घर रे भैया फोन करता काई नतिया करत रस दूध पीह सका घर से निकलते ओकन के बाई ले देलो और तनी मुहाई जा संहार बुझाइल फोन कइला ता नतिया मोरिए जैसे बढ़िया रहल और ये भैया के बोलवाई तेरा कांड साथ कही हम तुमको नहीं जानते हम अपने मायके आए थे रखो जा तू ना सुधर बु दुनिया सुधर जाई तू ना सुधर बु दादा हमर माई अरे अरे चोरी भी करे और दादा तोरा कूटे लगे हसन बारे चोरी भी चोरावत नी और सही झगड़ा करवा देले रहे ओ जो के देखो तारे हट तो ओ ये दादा तू मुआ देबी तू तो तहार हो बाबा ले लिए गो हो ओय हो रमाई कोई के इज्जत ना रहे दी मतरिया अरे ओय ना चाहिए कहीं चाहिए ओय शी दादा का करबी रे खोइबी काहे ना खाई धोबी ना जानते है आय हो रमा जब हमनु जब कुआ रही नु तोहनी ने खा रही नु त हमरा घरे साग सब्जी कबो ना किनत रहे चोरा चोरा के लिया के घरे लहसुन ह प्याज ह भंटा ह कोबी ह फाड़ में तोरा तू पापा के झगड़ा तोरे चलते भई रहे खाली खाए के फेरा में रहे ले कमाई ना हो अभी सब काम उम क के बैठल हनी खाना खाए बबुआ पढ़े गलन जा भैया गाड़ी चलावे गलन अच्छा चलो ठीक बाटे तू ठीक बा नु ना हो दीदी जी ओनिए बाई अभी तो कहनी हो कि खा ली तो कहतनी कि ना अभी ना खाइम सुबह बाद दूगो बबुआ के टिप करिए देनी है ना स्कूलिया में ले जाए खाती तो रोटियां बनैनी है तो खैनी है उहू के आइए गो निका तो ठीक बा माई गोती नहीं बढ़िया बानी तो अब का सोचे के बा काजी बनैनी है सब्जी चावल आ साग रहे खा तड़ू खाना का दीदी जी कनिया लो आटा वाले के आइनी उनका घरवा से 2 किलो हो काहे के आटा लेके आवत नहीं आकि देख 2-4 दिन के आटा रहे तबे गेहूं धो के फैला दिए ठीक बा माई रखा तनी तब बाद में करम पिसा जाई आटा बताव त कोई देता रे तो रहुओ तो उहे बानी बताई कहनी है ना आ किसान के बना द पुआ छान द ठीक बटे ढेर त ना मिलल 2 किलो अब लइका जीत कइले बना से त बनबे ना करी अजी दीदी जी ना अभी खाना कहाँ खोले रही अभी तक सब मंजन नहीं है धोनी है अब सोचनी है कि ये करो के मान ले खाली जब देख तब काम खइल भुलाइए जेतड़ू तोहर माई कही हां कि सास नइखी त बड़ गोतिनिया साजत होई खइला बिना हमर लइकी के देह बिगाड़ देले बिया बताव त ए दीदी जी माई जितना हमरा के मानजन करेले नु उतना रउओ के मानजन करेले जन्नी अभी देखी माईए के फोन रहे कनिया खा तनी त कतिया कि
बड़की खैलस कहनी कि ना उन्हीं बैठल बानी कहनी है खाए के तो 2 रोटी खैले बानी ना ना खिया द जनी तोहर माई माने ली तो हम तो महतारी लेखा जनबे मनबे करी ना ऐसन का बात बाटे देखा काम धंधा कर कोयला खातिर माना नहीं खे लेकिन टाइम से पहले खा लेवल कर आ कहनी है ना कि काजी बादाम लेके आई रतिया खाने भेज देवल करिए 2 गो आ सुबह का खाइल करिए अरे रखनी है अरे कमर वैसे कमजोरी से ना दुखात रहे जी ठंडवा लाग गइल हनु एकरा चलते कल सब खोली उली धोनी तो तू बताओ तो 4 बजे जाग दे तड़ू खाए का बनावे खातिर तनी लेट ना जगह तू जान तड़ू की ठंडी का मौसम बता देख ली गेहूं एक दिन ना धोनी तो आटा मंगाए लगल नु हाँ तब ऐसे जाके सुबह बर्तन धोनी है वो जगह में कले पो गेहूं धो के पसरनी है देखू कैसे आंगना में दोनों भाई बैठ के कहत ना जाकी तो हम लोग ना करबो जाता हमन के हाथ गोड़ नहीं खे एक दिन हमन के बना के तो हम लोग के खियावे के एक दिन करे के पड़ेला ना तो नानी याद आ जाली जादी अब ना मांगे के पड़ी जन्नी आ कहनी हमी कि सड़िए कब ना कलर के कहू अब हम कैसन लिया दे तारा पसंदे ना पड़ी तो काम कर काम धंधा क के आ जल्दी से तैयार हो जाए चला बाजारी तार भैया कहत रहनी कि लेके जाइए जवन पसंद पड़ी उहे साड़ी कीनी है जाई हमरा के फोटो भेजम अपने पसंद से ना त ले लेम और कुछ किने खरीदे के होई तो चल खरीद ला ये दीदी जी देखिए एगो बात कहतनी अब रउआ बैबे कइल भाई अब हम मार्केट करम त अच्छा लागी का हो जाई हो तू हम गोतिनी ना एक कनिया बहिन हो ठीक ना अभी मत सोची हो कि हई चीज घटल बा त दीदी से कहे में ला जाई बडेराई बहिन ए दीदी जी हमनी के कहता ना गोतनी गोतनी में प्यार बाजी है तब का हमार सासो होई हम तो ऐसे ही रउआ के मानजान करत हो ना हम तो देखबे नहीं खिन कोइला हम का जानते तो एकदम गाय रहली कुछऊ ना कहस दुआरी पे बैठ जाऊं जैसा ना उनका के सब गम के खाना ले जा कैसे न बना के दे देबू बिना नीमको पानी कना तो ई ना कहिया के खराब बाटे बढ़िया रही ना खा पी के एकदम पड़ल रही है आजकल के सास देखा तड़ू कि तनी मनी गलती पर 4 गो बात सुना सास देखा तड़ी कि हम सास से हम जाए दिए दीदी जी इहे हम नैहरों में सोचत रही कि हमार माई ऐसा हमार सास मिलस ना तो देखते कोनो कोनो सास ऐसा मिल जाता ऐसा कि पत्तो के रखे नहीं खिसन जानते तब का आइए हमरा से मरते मरत बूढ़ी कह के गइल कि कनिया हमर छोटकी पतो ही आई ना तो समझिए ना कि तोहार गोतनी ना बहिन ही है समझ लू ये दीदी जी एगो बात भुला गइल है रउआ के गेहूं हम छत पर पसारत रहिनु तो कौआ बढ़िया से टटरात रहे सुन ले बानी कुंवार में माई हमर कहत रहे कि आज कौआ टटराता लागत हित ना त कोई आवता तक के आवे अलावा हो सब अपना काम में व्यस्त बाकी तो के हित ही ना तई घूमत आवे कनी के चलो ठीक हो जा तनी चौकी पर तनी दोपहर खाना ले खा के तो हम चली तैयार हो जा ना ठीक है बा जल्दी आवा टमाटरवा के चटनी पीस दी कौआ टटराता दीदी जी जान जाई कोई ना तो कोई आई उतियो घरी टटराई रहे तो देखनी कि राउर बड़का भैया आईनी कुछ कह जाता नहीं पुआ तनी घोर के लोराबा बना दी तोड़े चल रे लुगवा खोल बे देखो हाथ कम चला बुझाई ले आइल चल कपड़ा पर लेने तो अभी खदेर दे हमरे ना यारवा आइल बैस तोरा बापवा के घरवा ना हो बुझा गइल सनुआ कोनो नहीं खसा देख ने बड़ी बढ़िया घरवा बना देला सरे ओकर टाटी ले घेर ले रहस ए सनुआ ला तनु के घरवा कोनो नहीं खसा चाई चाई कइले रह चिलो भौजी ओरी के हे ही में बाड़ी बोला डायरेक्ट पर्दा उघार दे मान तनी के मर्दे में हेरा होइयो खुश रह जा बना रह जा बैठी अब बबुआ नहीं खसा का हो बहरिए ले ना बड़ी हमरा गर्मी लागता आ कनी नु कि कुलारवा कहाँ धइले बाड़ू जा घरवा में नु बा ए जी के पहले रख रहे तो सब स्टार्ट हो ए कनी सुन ना नीचेवा ना बैठ पाई ले ना एथु तनी कुर्सी ले ना पहले से तनी एथु नु हो गेल बानी देहिया मोटा गेल बा तोरा अटपट बोलल यहाँ जरूर है घर के सब सजा माने का अटपट बोला तनी रे घर है घर त ई हमार घर ना हो यही घर में जन्म भइल बा करम भइल बा पोसाइल पलाइल बानी केकर घर दूसरा के हो इज्जत तू लुटवा के जीबू यहाँ ले देखिए तू बेटी है इसकी दूसरा के जमल हमार हइस रे हमरा तो कुछ समझे ना आवेला ए कही दो ना एकरा के छोड़ दई नीचे बैठ जाई ई बहिलावा के काले ले बड़ू खाली इतरे बोलत रहेले अरे हां लेके आवा देखू ते भइल बा ढेर बड़ा का तोरे बैठबी एगो कुर्सी पे हम मुंह अपन क के राख ना त अभी लगा दे मन लासा ओइ में चिपका दे धके इन सहूर से रह बुझाइल वे तो कहीं बेसहूर बना रहेली माने बेसुर एले भाई घरवे के दाज खोजे लागली सगर
देख तो बड़की मम्मी कहां गइल है आ झोरा बात दे जा दे तू फौजी गोरा धोती सब पनिया लावत नहीं आ कहनी है नु के बबुअन के हमें पपड़ी मिठाई बा निकाल के खिया दी हां अच्छा ठीक बा का जरूरत रहे बता बड़ी पाला लागी और एने करो ना ना तो गिरी पनिया अब ठंडा के दिन बा त पले नु लगी देखो बताए नहीं खूब भौजी खोजत या कूलर ठंडा के दिन में का करबू हो कनिया गर्मी लागे लागत जान जानू पैर हाथ में एकदम जान दो इतना कछुए खइले बानी नु हम आ सब आ उहे खातिर फिर आइल बानी कि फिर सनुआ कछुआ हमरा के खियाई कितना खाइले खरीद लेबे फौजी बड़ी महंगा के हटे हो 14000 के हां अजी फौजी एगो में पहले पहन लेबे एगो में नहीं पहिर ले एगो में माथवा पर लागल बा एगो नया फैशन चलल बानू हमनी देने ये कहीं गोड़ में पहिन त ऐसा एगो कपार पर लगा ले तड़ी स जान जा ई कौन डिजाइन है नया फैशन चल बा रोड पर निकल के देखबू तब नु घर में त रहेलू जा जी फुआ जी हैं? आ शाम में चलेला बासवा बेचे वाली वो पहिर निये वाला डिजाइन में निया आ गइल बा जानलू ओ निये वाला डिजाइन में निया आइल बाटे जी ना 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 भौजी एकरे गोड़ धो दे छो दो ओकरा गोड़ में ओकर गोड़ धोइबू त लाकवा मार दी उ गोदी आइलिया चहक के रहु फुआ जी मजाक करेनी बताई हम कहतई कि आज कौवा छत पर टटराता कोई ना त कोई आवता दीदी जी कहतई तू जानलू हनु तू जानलू हनु जन्नी तो हम जब निकले ना नु ना तो कौवा बोलेला ना तो बिलार बोली जान जी का कहिए फुआ जी रो आ जानी तो घर जगमन रहेला ई रहेला बात बा। नु। हां ओही का अब डेराई करने के आइल बन त 6 महीना रह आ काहे का आदमी डेराई हन जीरो आवे नि त तनी इहो बा कि जौन चीज आदमी ना खइले रहेला उहो दरवा बनावे नि छोटा मटक ई ओहे इहो न बात बा तब का वहाँ शांत लागत होई भौजी आ उ कहां बाड़ी कहाँ जाना बड़ा कि को। जे रही त गइल हनी तू बगीचा में मरचाई आ टूटा का बनल बा अब बनल हटे साग भात आलू बैंगन के सब्जी टमाटर डाल के अभी इतना लोर घोरले बानी उठू सुना वाला ना पुआ। साग भात ले साग भात हमरा के बहुते पसंद ह ठीक बाटे हई खा के आइल बिया हम ही ना खइनी जानू अच्छा। मुंह धो के ओसही निकल गइल हई सीजनरी चीज है यही चल हां यही दिना में ठीक लागेला आ कनी आवत सनुआ नु त तनी गरम गरम चीज मंगा दिह नरम चाहे गरम का गरम गरम मंगा दियो नरम त खाते बानी बताई गरम में कौन गरम छोड़ा ना हो करे मुर्गा बना दे मीट बना दी हम हम ना जी बोला मुँह चपकाज बना दी ना हमरा के ए फुआ जी का रोगा कहनी जी सब बड़ी उठी के आज उहे खइले बानी नु त देहिया ऐसन लौकता जान जा जा हैं ई का हो जाला सुअर कहतिया बनावे के आ हाँ तो मीटे नु हरे ये फुआ जी का कहत है आह दादा उहे खाले तने नाम कर बढ़िया बा तो हम कहते कि मरद के बला मुआ कहत है बह पावल हो का बहुते अच्छा लागेला उ आ फुआ जी ई सब हम घर एक बार तू खा के देखो रसगुल्ला नियन लागेला जान जा बताइए फुआ जी सर समाचार ठीके बा ले वजह कुछ खाए पिए के तब नु देह में जाना आई तब नु बोलम बतियाईम आ सर समाचार पूछम ठीक बा आ तने बड़को कहाँ गइल तने उहो आइती भेंट मुलाकात क करो लेती का कुछ बना के खइबी फुआ जी एगो बात रुगा से कहे के रहे कह ना कुछ कहीं और वे घरे आवी नी न तो हमनी के एकदम खुशहाली हो जाला बस हम दिन रात जपत रहनी कि बड़ा की फुआ जी मत आई रउआ छोड़ की फुआ भाई रउआ के हम हमेशा दीदियो जी से कहेनी कि उहाँ के व्यवहार तो दूसर हम पेट पोछन नु फुआ हनी सबसे घर में छोट हनी दुलरू हनी आ जनलू हम जब अपना ससुरा जात रहनु तो पूरा गांव रोवत रहे सबके पूरा गांव रोवत रहे ऐसे रोवत रहे नु सुना हम कहत नहीं एगो खीसा ना रियले करा के मान काहे से कि जब हेकरा नियन रही नु तो केहू में ले धनिया कबार के लिया देत रही मरचा कबार तोड़ के लिया देत रही लहसुन कबार के टमाटर प्याज खूब चोरा के ले आवत रही आ जब जाए लगनी नु तो कुल कह सके बलाई गोई लेकिन अदतिया छूटल बा थोड़ी ना अभियो आगल में तो तू लोग के साग सब्जी किने के ना पड़े पानी पका हंसमुख खूब है ना एक तू जानता घर में अगर केहू मरियो जाला नु तो मुंह फेर के हंस ली ना जे ज्यादा रोवत रहेला तो जा बहुत हमरा के हंसी छूटेला तारे से का कही बड़ा तार बड़ाई होत होई कहत लबर बड़ा बड़ाई होत होई लबर बोल मत चुपचाप रह ऐसे तोरा के लेके ना आवत रही चाहत रहे सुअर खइयन सुअर जैसन तो हो गइल बे सुअर का खइबे कहते नु तोरा के मुंह बंद क के रख खाली जहां जले खाए कोइले रहे कुले जब फेंकत नहीं ओतने हमरा के मान जान करियो से ओतने खिए से पिए से आ तू तला तक मैं भंडे फोड़ के ध देबिस है बताओ कहती पाइल तो पहले मर के हुनिया ले तोर मुंह भर मुंह खून दे देबे अभी का मना में सोचत होई जाए बड़ी का सोचिए सरे आय चुप रह तोरा तो कोनो सहुरे नहीं खे चरा लेवत रही हो तोरे सन बहिन ना हुन जाऊं कर कोची के बहिन दे बोल ना उनकर बहिन ऐसे ही करत हो सना के बड़ा नाम हो सब आवतड़ी
अपना गांव में जब रही नु तो हमर सोच चलेला हम कल चल जाई घर उजा जो। शांत लागत होई। हां तू चल जी जो जा गुजार करिए तू एजा कुजा ले आवा हो कनिया सो बेचारी का सोचत है ना मन में एकदम जहां जाले तहां इज्जत लुटवा के ध देवेले तोर ना। तू हमरा के जन्म लेबे कि हम तोरा के जन्म तो लेबे जनमैले बेस त का करबी सगरी इज्जत हाँ। लूट चलबी अपन में मिलेबी बोल बैठ जाते हैं तू बैठी जो तू ए जले खड़े ही लड़की इज्जत हमार ले ली हम जानते के इतना करास होइत नु तकरा वही नमक चटा के करके मार देती हम आइल भी कहती है बाजारे जाके कुछ ले आई कैसे को करा घामो साला भइल भाता ना ओई का रास्ते में सब कहाँ जी बबुआ जी जा तो नहीं आइल भी फोन हूँ बुआ जी आइल कब के जी कबे के आइल भी आधा घंटा होइए गइल चल कोई नहीं खेतावा मारे ना खेत में घुस घुस के ही ना गेहूं लथार देले बड़ी से साग खोटला के पीछे की का कहे के जाके बैठ के अगोरत रहनी हम ओजू की हाँ खोज सुबह ये कनिया में कहत रहले कि ये दीदी कौवा बोलत न से छत पर लागत कि कोई आई तो का लिया जाता नहीं बतैलस ये साग सब्जी का लिया आवे साग सब्जी कहती है वो कहती है कि हमरा गरमई चाहिए कहने कहूँ छी बोला मुँह चाप के कौन चाप कौन छोटकी फुआइल बनी कि बड़ हाँ छोटकी ही है जाए द ये भगवान हम मन में रहे हम ये कही ना कि छोटकी फुआ आ जाई लेकिन बड़की फुआ ना आई यूं तो आवे नहीं तो एकदम ऐसा ना मुंह टेढ़िया के बोले नहीं आकी काची कहे के हां त यहां के व्यवहार हमरा अच्छा लागेला हाँ। कनिया के ले ले 2 किलो मछली ले ले ठीक है बा ठीक बा बबुआ अंडा ना खला ओकरा के 2 अंडा ले ले वाला ठीक साग बा। सब्जी ले ले आलू प्याज लहसुन लहसुन ठीक बा फोन कर अब बाजारी में जाके ठीक बा जा तू देखो हम जाके लेके आवत हैं। चल ले आवा जा हो लगो तक भूखे मारिए दे बुझा का हैं आइल बनी ते जले खा के पूरा मोटा के पूरा सुघरा के ना गोनिनु बिटिया बन के जाई में एकदम छोकरी बन के जाइब ए जुगा वाले नयर से हमर फिर मरद देखिनु तो कोई की का केतना तू सुंदर लागत अड़ू फुआ जी काहे इतना साग ना रहुए बोला तनी खुश रह फलल फूलल रह साग ना रह त काहे के ले लू पेनी पोछ के पूरा हाड़ी साफ ना कइल जाला ये ना फुआ ना जी लू रउआ कस- यही से तरह के बचा के छोटकी रखले रहल ये कहत ये कोई ना कोई आवता लेकिन ये ना मालूम रहल कि रउए आवता नहीं अब बताई इसकी साइज की संजोग रउआ खातिर तो सागो बच तने नथिया उतरी है त ठीक बाड़ू जानू ठीक बनिए फोन और ना रउआ कोई नहीं जी एक अब फोन का करे के बा हो, जब अपने घरे चले के बा त फोन का करे के बा हैं का के चानी के काले नहीं है फुआ जी हां चाने नु हां कथा ना के पड़ल है जी कब गिल्टी पितरी हम पहिनी ना नहीं तो हम कही ना आकि सबसे बड़ घराना में गइल बानी तो छोटकी फुआ जी गइल बानी कि गहना गुड़िया एकदम ऊपर नीचे भरल रहेला उहेन कहता ने सागवा कैसन बनल बा जी ठीक बनल बा खा लेनी गइनी बाबूआ जी मछली रवा के मंगैनी हम कहनी कि फुआ जी का फेवरेट आ खाना के बनौले ह बहुत बढ़िया बनल बा उहे बनैले बाड़ी ये से बड़ी जैसे हमरा के कुछ करे धरे देबो करेली छोटकी बनल बे ना उहे बनावे ले कुछ का भले करिया बाड़ी लेकिन उनकर हाथ में जादू बा खाना पूरा स्वादिष्ट बनावत अड़ी एकदम चटक बा कोनो जवाब नहीं के खाना के जान जा आ देखी फुआ जी एगो बात रवा से हम कह दे तनी अबे नइखे जाए के कही समझनी कि नहीं अब 2-4 महीना रही तनी हमनो के हाथ के खा पी लई ओकरी बाद 2-4 महीना ठीक बा 9 महीना रहम साल भर रहम देखी ये बेरी तरह अपनी मुंह से कहनी है ना दी झटे आई पटे जाई एकदम से नहीं उपजा दे ए बेरी फूफा जी छोड़ दे देल बनी रवा के ना ऊ बोली हन उनकरा बोले के हिम्मत बा अब बताई रवा पहले बता के आइल रहती आ तो हम कुछ बनैले रहती ना निक बार बना के रखले रहती अब का मालूम रहल ह तब कनी कि सब्जी चावल साग बना द ठीक है खाना बनौले वो इतना बढ़िया भोजन बनौले बनु पहले से बड़ी झटक गइल बनी जी रवा हम नो दुबरा गुल बनू यही साल बने कि खा के मोटा के तबे जल जाइम सुघरा के जान जा आ कने के तार सूटवा सलवारवा बा लेल हो जन हरा से दोना पहिने सुटावा सलवार और वो ऐसन बात करते रे खाए लगल का रे लो ले लेनी हां हां तेल कहां गुरु हां तोरे बाजार से खातिर दे ले लेनी हां बाटे अच्छा लहसुन मरचा हां आ तनी मीठा सीठा ना लेनी है फुआ जी खातिर पानी वानी पिए खातिर पानी का अब खा ले तो पानी का ए बबुआ मुर्गा लेल बड़ा का मुर्गा लेनी मछली होनिए धरा ना हइले बानी आ खइबू त ना हो लागी हां तो वो घरी खाइब नु धर जा पूछो कहीं फुआ जी की मन पसंद का बबू जी डलवा लेनी है पथरी करे जी घोड़ा ना हां हम जानते नु का खा ले भूज के लिया के हमरा के द अभी हो कहे वाली बात बा और वैसे पहले हमनी के एकदम
चिंता रहेला कि फुआ जी के का खिया दें जा का पिया दें जा का तनी लइको पर ध्यान द जाओ देखो तो क्वेश्चन दोबारा आ गेल बा एकदम लबेरिया के बीमारी थैले बा यहाँ के हां तो पूरा कर जा काहे खातिर आइल बा जला बेरे मतलब शादी बियाह करी जा अभी कुछ सोचत नहीं जा कि सरकारी नौकरी करी लाग जावे यहाँ के आज तो शादी बियाह करे के ए जी लई द दे तनी तनी हां कुल लेके छोटकी के दे दे ले जा कान दे में एगो ईयरफोन घुसेड़ ले तनी हाँ, दिन रात तो- लाइन पर ले रहत तनी फोन में आवत रहता है धर बबुआ ये धर होता जिए त ना धर रे बबुआ धर हैं बतियाओ छोड़ो कि ना लइकिया ले जी गरम का पनिया है का लाइल है क्या है बाटे है मुर्गा बा तेल हो कनिया के तेल में ओके ए कनिया तोहरे हाथ के मुर्गा ठीक ला त तनी चटगरे पीस के बनाइयो त ई बताई फुआ जी सब बजे त इतना बढ़िया लागत कि मुर्गा खाए के मन नहीं करत हमार मुर्गा फेल बाय करांगा अब बूची जी गइल हनी कुरकुरा खरीदे रवा कुरकुरा उहाँ के खूब खियावत बूची जी आइल बदमाशी बानी नहीं है जान जा हमरा के बोले ना देवेले कोई हां गोली अभी बहरिया बिस्कुट किने गोल बिया आवतिया खाए ले खी खुशबू बूची ना भेट कइलू हां गइलनी हम साग खोटे खातिर त उतना ना खेते में घुसल बड़ी पुरानका लुया के का भी सब्जी बनावत हो जा हां पुरानका लुया के सब हां इहे लास्ट रहे अब नयका आइल बा बोड़वानु त सोचनी है केकरा के बना के ओरवा दे ऐसे नु लुया मिठास लागता त नयके के बनावा जा ले चलो मुर्गा धो पियाज जे निकाल के रख काटा तनी आवत तनी तो चलो चली जी फुआ जी बैठ के जे चूल्हा अभी हमरा के बताई में अपना घर के खिस्सा कहानी देखी रउए तर आवे नहीं त तनी दिल के बात आदमी एने से ओने करे ला एगो बड़की फुआ बाई की झजुआई के बोले नी हां काहे ना टेंशन मत ल जा आ कहनी हम मैं आगुल बनी इतना जल्दी जाए वाला नहीं थी फुआ जी हई हार हंसुली निकाली अब काई कुल पहिन के मगर केकरा के फुआ देखाई जी शाम के औरत ऐसन दम पहिर के उठो करत रहेनी गजब देखी ये पहले बनी अपन भाई भतीजन के दिखावे खातिर मन जो कर कराबो त हमें ठीक लगता है पूछो काई फुआ जी शहरी लेखा बानी जो कल लेखा बानी पागल हवा चली देहात में ई सब चलता है कोई कहता कि भला उ देखले ना कोई तोरा के पायल लगता जी फुआ जी हाँ देखो पहले बन में दे ओ हे गोड़वा में ए गोड़ा में नहीं के एमा पहनले बनी माने ई के देखता हां सुनका बा भूज के तेलवा आ तनी करे जे पतली भूज के ले आवता हमरा के नमक डाल के लिया के दे दो हम चलत नहीं हो लइका फोन कर दस तनी भेट के आ लइका फोन करतन सकी राउ करतिया ना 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 केहू से बतियाइबो करला का हां वो करे ले बियाह करे खातिर जी दिया माने ये कुल ओकरा के सिखाया जा तू लोग बाबू जतन में तोहने जानी ना बोल बतिया ले बुझा अब का बोली जब बतियाई जाए फुआ जी रहो तो ऐसन बात कहता माने घट जे बुझा जवन मजवा उ दे तवन हमनी के ना न देवे के कनिया की खा के आई दत अपन ये तीता लाल बा आ तनी कोने नु तनी हमरे डांड में दर्द बा तनी दूध खौला द हल्दी गुड़ हां तेलो गरम करे तनी गोड़ा हाथे मालिश करे के आई